उठा ना वो, का बोलत हे? हाँ ममा। हाँ भांची, सब बने बने? हाँ, सब बने बने ममा, तैं बता। सुन ना भांची, राहुल ला भेज तो, मैं स्टेशन पहुंच गया हूँ। घर आत हस ममा? हाँ भांची, तोर ममा आज घर आने वाला है। हाँ ले, ठीक है, भेजत हँव। हाँ ममा। कार धर के भेजबे, ठीक है? हाँ, कार भेजही एकर बर। सारा बड़ घाम बढ़ गे रे। आहा, सारा गाड़ी में आथे रे। हाँ मनीष भाई। चल तो भाई, मोला घर छोड़ दे यार, बड़ धूप है यार, चल तो। अरे वो काम, थोड़ा काम है यार, तहाँ चलबो। हाँ ले चल, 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 चल। चल। आ ले यार, तोर ओ दिन के 100 रुपया। दे यार। अब ये कोन हरे यार? ये मोर गांव संगवारी तो हरे यार। भारी सूट बूट में दिखत हे, बरात उरात जात हे का? ओ का हे ना, आज ये दिल्ली ले आए हे। अउ अमीर आदमी मन के चोचला त जानत तो हस यार, तैं अउ का बोलंव तोला। बढ़िया यार, हमू ला कुछ कहीं बता देते। ये रात दिन लूडो के चक्कर में ना बर्बाद हो गए हन। हमू मन कोट वोट पहन लेतेन। ओ यार। Good morning my dear friends. My dear friends, 90% आदमी ये दुनिया ला देखे बर आथे, लेकिन सिर्फ 10% आदमी ये दुनिया ला दिखाए बर आथे। अच्छा। दाढ़ी आने से पहले अगर तुम्हर घर में एक एक गाड़ी नहीं आही, तो मोर नाम बदल दूं माय डियर फ्रेंड्स। करना कुछ नहीं है, मात्र कंपनी में जुड़ना है और बस तीन झन ला जोड़ना है। बोलो यस या नो? यस। साला चोदू बनाथे। भले कंपनी वाला हमन ला ठगे बर। नहीं ठगा भैया, बता रहा भैया, मार। सारा छाती छाती लात मारे, तुम्हर ला पावर है सारा गांव में रे।